बोल लक्ष्मी नारायण भगवान की जय। प्यारी साथ संगत, जय जय नारायण नारायण नारायण। इन स्तुति सां सत्संग की शुरुआत था कयूं। तव्हां सभिनीनि जो स्वागत है। देवर्षि नारद विरचित इन भक्ति सूत्र जे सत्संग में असां ॿुधी रहिया आहियूं भक्ति के बारे में, भक्ति की व्याख्या, भक्ति छा है, परिभाषा हुजे हाँ तो एक ही सूत्र में अची वने हाँ। जी संज्ञा क्या है तो परिभाषा अची वेंदी आ। नाम रूप छा चइबो आहे, किसी व्यक्ति आयो एक ही लाइन में परिभाषा। पर ये परिभाषा भक्ति की परिभाषा कौन पिया था ॿुधो पाण। व्याख्या, भक्ति व्याख्यास्यम। नारद पियो तो चए कि पाण हाणे भक्ति की व्याख्या कंदासीं कि भक्ति छा है। तो उन में असां ॿुधोसीं कुछ न ॿुधाया ॿियनि जा, ॿियनि छा चयो आहे भक्ति के बारे में। वेद व्यास, गर्गाचार्य, शांडिल्य यो चई करे वो पंहिंजे नाले पंहिंजो भी रखे तो कि मां कंहिंखे तो भक्ति चवां, कंहिंखे तो चए नारद भक्ति। पर एक ॻाल्हि याद रखजो, नारद जेका भी व्याख्या कंदो भक्ति जी अधकल ॿुधी चुका आहियूं। उन नाले उनखां कंहिं पुछो कि माना तव्हांजे हिसाब सां भक्ति इहा आहे त छा मतलब तव्हां में तव्हां इहा भक्ति कंदा आहियो। तो नारद चए थो न, मां इन करे इनखे श्रेष्ठ नथो चवां छो कि मां कंदो आहियां। उन में नालो ॿिए कंहिंजो खणंदो। या केॾी वॾी हिकु विशेषता है। न तो माण्हू कंहिं भी ॻाल्हि खे प्रतिपादित कंदो आहे या श्रेष्ठ साबित करण की कोशिश पूरी कंदो आहे कि हीअ ही श्रेष्ठ आहे, हीअं ही ठीक आहे, तो उनखे ही वो प्रतिपादित कंदो आहे जेको पाण कंदो हुजे। शाकाहारी माण्हू शाकाहार जी एडी वॾी व्याख्या करे सके तो छो तो पाण शाकाहारी आहे। तो ये न समझो कि नारद या भक्ति पाण कंदो आहे इन करे इनके श्रेष्ठ तो चए। सब वायड़ा थी विया। पहिरीं तो चई मुंहिंजो मत ही आहे भाई, मुंहिंजे हिसाब सां श्रेष्ठ भक्ति तो ही आहे। पोइ पुछो वियो अच्छा तो तव्हां इहा भक्ति तव्हां में आहे? तो चई न, मूं में कान्हे, पर मुंहिंजी नज़र में इहा भक्ति श्रेष्ठ आहे। पोइ कंहिं में आहे वो नालो खयईं। तो यह ॾाढी महत्वपूर्ण ॻाल्हि आहे कि असां कॾहिं भी राय रखूं तो इहो न कि मुंहिंजी परिस्थिति मुंहिंजे अनुकूल इहा आहे इन करे बेस्ट आहे। न, जेको बेस्ट आहे मूंखे उहो अपनाइणो आहे। जेको ग़लति आहे सो ग़लति आहे, सही आहे तो सही आहे। ईअं न कि मां कंदो आहियां तो इन करे मां उनखे सही ही साबित कयां। यो नारद जो कम कान्हे। तो नारद जेका राय रखे तो पंहिंजी उन नाले चवंदो इहा भक्ति ॿिए के में आहे, मूं में भी कान्हे। केॾी निष्पक्षता है नारद में। तो नारद चए तो मुंहिंजो मत अगर वठो था, मूंखां पुछो था तो भक्ति इनके चइबो आहे कि सभिनी कर्मनि के सभई कर्म भगवान के अर्पण करण। सभई कर्म या सभिनी कर्मनि जो फल भगवान के अर्पण करण। चाहे असां रोटी ठाहियूं, चाहे घर जो ॿियो कोई कम कयूं, चाहे हलूं चलूं, कुछ भी भगवान के सर्वस्व अर्पण करण। सब कुछ उनके कुर्बान कि इन खां मुंहिंजे लाइ भगवान खां मथे ॿियो कोई भी कान्हे।
मुझे प्रियतम का मथे सांसारिक शयूं कानन, सब कुछ उन्हें जो आहे। अगर ये न भी कंदासीं तॾहिं भी तो छॾाइजी त वेंदो सब कुछ। संसार छा आहे? संसार जो धन आहे धूड़ जे समान। यो अखर ॿुधो हूंदव, धरतीअ जो धन धूड़ समान। त हाणे कोई विश्वास कंदो ॼाणे कि धन धूड़ जे समान आहे? कोई विश्वास कोन कंदो। पर थोड़ो माण्हू गहराईअ में वेंदो प्रैक्टिकली त धूल जे ई समान आहे। धूल छा थींदी आहे? असां किथे वियासीं जिते मिट्टी हुई, धूल हुई, शरीर ते लॻी वेंदी आहे, कपिड़नि ते लॻी वेंदी आहे। ऐं अञा घर कोन आया आहियूं, किथे ॿिए हंधि अञा वञिणो आहे त छा कंदा आहियूं? छंडींदा आहियूं, थोरो छंडिबो आहे। धन बि त छंडणो पवंदो आहे आख़िरीअ में। जेको धरतीअ जो धन आहे, जॾहिं हिन संसार मां वेंदासीं त छा खणी वेंदासीं? छा छंडणो ई पवंदो। कोई जीते जी छंडे छॾींदो आहे, जीते जी। जेको भॻवान सां पको प्रेम करे वरितो जंहिं, उन उहो छंडिजी वेंदो आहे। ऐं जेको छंडींदो आहे या धन पद प्रतिष्ठा ये सांसारिक शयूं, वो मथे उथंदो आहे। वो छंडे छंडे करे मथे उथंदो आहे। जीअं हिकिड़ो दृष्टांत आहे, हिकिड़े धोबीअ जो गधो खॾे में किरी पियो, वॾे खॾे में किरी पियो, निकिरी न सघे। त हाणे धोबी हुनखे कढे कीअं? धोबीअ जी हाणे छॾीसि न गधे खे, हिते हिनखे पूरे थो वञासि त मिटी विझण लॻसि गधे जे मथां। गधे खे बेवकूफ़ न सम्झिजो, हू भोलो भालो आहे, सिधो साधो आहे, बेवकूफ़ कान्हे। हू सरल आहे, जेको बोझ रखोसि खणी हलण लॻंदो आहे। कॾहिं दिमाग़ लॻाए उनजी पुठीअ ते जेका मिटी पई त इन छंडे छॾी। जानवर कीअं छंडींदा आहिनि ख़बर अथव? बिना हथनि पेरनि जे कंपन करे, कंपन हेठि करे छॾींदा हुआ, वाइब्रेट करे। हू मथां मिटी विझंदो वञेसि धोबी ऐं छंडींदो वञे। हाणे जीअं ई छॾियईं त उहा मिटी केॾां वई? हेठि वई। हेठि वई त गधो उनजे मथां बीह रहियो। वरी हू मिटी विझे, ही छंडे हेठि करे उनजे मथां बीहंदो वञे। पोइ त थोरी देरि खां पोइ धोबीअ खे सम्झ में आयो कि मथे अचण जी तयारी पियो थो करे, त गधो केरु साबित थियो? जेके देरि सां सम्झ में अचे। पोइ धोबीअ जो दिमाग़ खुलियो कि हाणे मूंखे इन प्रक्रिया जे हिसाब सां मिटी फिटी करणी आहे। त पोइ गधो मथे अची वियो धीरे धीरे। तीअं ई हिन संसार जो जेको बि तव्हांखे संसार धन ॾे, तव्हांखे तारीफ़ ॾे, पद ॾे, प्रतिष्ठा ॾे, उनखे छंडींदा वञो। छंडे करे उनजे मथां बीहो ऐं मथे अची वञो। त मथे आहे परमात्मा। धरतीअ जो धन धूड़ समान, धूड़ खे छंडे छॾिबो आहे। जॾहिं हिन संसार मां वञूं त ख़ाली ई वञूं, धूल गॾु त खणी न सघिबी, उहा छंडणी पवंदी। बर्थडे हूंदो आहे, कंहिंजो बर्थडे हूंदो आहे त अॼुकल्ह रवाजु हलियो आहे, केक खणी करे हुनजे मुंहं ते लॻाईंदा आहिनि। त उहो छा कंदो आहे? पोइ साफ़ कंदो आहे त जेको तव्हांखे धन मिले, प्रतिष्ठा मिले, पद मिले, तारीफ़ मिले, इहा सभु केक अथव। इहो खणी घुमबो कान्हे, हटाइबो आहे। तॾहिं असां स्वच्छ स्वस्थ निर्मल थींदासीं। असांखे धन मिले, पद मिले, कुझु बि, उहो छा कयूं? भॻवान खे अर्पण। कि भॻवान खे बि कोन खपनि इहे शयूं, पर भॻवान जे नाले ते अर्पण। भॻवान जे नाले ते
उते जिते वाकई ज़रूरत आहे। तव्हांजे लाइ लख ॿ लख खां वॾी ॻाल्हि कोन हूंदी, पर कंहिंजे लाइ 5000 रुपया बि वॾी ॻाल्हि हूंदी। उहो 5000 में ॾाढी वॾी ख़ुशी पाए वठंदो। हिते चइबो आहे ज़रूरतमंद। भॻवान जे नाले ते असां कयूं त इनखे चइबो आहे छंडण। धूल खे छंडण, धन खे छंडण। उन सां छा थींदो? भॻवानु मिलंदो, परमात्मा मिलंदो। त देवर्षि नारद चए थो, मुंहिंजी नज़र में भक्ति इहा आहे कि सभु कुझु भॻवान खे अर्पण करणु। भॻवान खे न खपे, भॻवान जे नाले ते अर्पण करणु। हिकु इहो। ॿी ॻाल्हि देवर्षि नारद चए थो ॿी बि हिकु ॻाल्हि चवणी आहे मूंखे ॿ ॻाल्हियूं रखणियूं आहिनि कि भक्ति छा आहे। हिकु काफ़ी कान्हे भक्तीअ जी व्याख्या करण में। भॻवान जे नाले ते सभु कुझु लुटाइण, अर्पित करणु ऐं बदिले में भॻवान जो प्यार पाइणु, इहा हिकु भक्ति आहे। ऐं ॿी भक्ति असां ॿुधूं उन खां पहिरीं हिकु भॼन कि भॻवान जो प्यार जंहिंखे मिली वञे उनखे सभु कुझु मिली वियो। मुसीबत आ नहीं सकती जहाँ ईश्वर का डेरा है। मुसीबत आ नहीं सकती वो घर जन्नत से अच्छा है जहाँ प्रभु का बसेरा है। मगर लाजिम है आ जाए हमें एतबार जीवन में। मगर लाजिम है आ जाए हमें एतबार जीवन में। वो बंदे हो नहीं सकते कभी लाचार जीवन में। प्रभु का प्यार
लाचार नथा थी सघनि, उन जे अॻियां संसार जो धन तुच्छ थी वेंदो आहे। पर उन भॻवान जो प्यारु महसूसु कीअं थींदो आहे? सांसारिक प्यारु त नज़र ईंदो आहे, पुटु पीउ सां प्यारु करे नज़र न बि अचे पर महसूसु थींदो आहे, पुट खे महसूसु थी वेंदो आहे। ऐं माउ जी ममता त नज़र ईंदी आहे, माउ जो प्यारु त नज़र ईंदो ई आहे। पति पत्नीअ जो त थींदो ई रहंदो आहे, दे जूता दे चप्पल, इहो बि प्यारु आहे न। ऐं प्रेमी प्रेमिकाउनि जो प्यार बि नज़र उन्हनि ॿिनि खे नज़र अची वेंदो आहे। भॻवान जो प्यार न को नज़र ईंदो आहे, न को महसूसु थींदो आहे, त बाक़ी छा थींदो आहे? छा थींदो आहे जो सभु भगत सभु छॾे ॾींदो आहे, धन दौलत लुटाए छॾींदो आहे। भॻवान जो प्यार अनुभव में ईंदो आहे, छो त महसूसु त इंद्रियुनि जो विषय आहे, महसूसु त माना इंद्रियुनि जो विषय आहे। असांखे हवा महसूसु थींदी आहे, ॾिसण में कान ईंदी आहे, महसूसु थींदी आहे। ख़ुशबू महसूसु थींदी आहे, पर भॻवानु महसूसु बि कोन थींदो आहे। तव्हां चवंदा इहे ॻाल्हियूं मथां खां थियूं निकिरी वञनि, त भक्ति मथे खां ई निकिरंदी आहे। हीउ अनुभव आहे, अनुभव थींदो आहे कि परमात्मा आहे। हिकु ॾींहं में न थींदो आहे इहो, लंबी यात्रा करण खां पोइ लॻंदो आहे कि उहो ई त हो। हिकु माईअ जो व्हाट्सएप ते इहो बि आयो, हिकु माईअ जो पुटु खेॾे पियो त उहो किरी पियो, चङो धकु लॻसि, खूना खून थी वियो। उहा माई हुई भक्तियाणी, भॻवान जी भक्ति करण वारी, हिकदमि भॼंदी वई, ॾिठई मुंहिंजो पुटु हीअं भॻवान त विसरी वियो। जल्दी पुट खे खयईं, पास जेको बि भॼंदी वई, जेको डॉक्टर मिलियसि उन वटि पहुती, उन मलम उहो कयईं, साफ़ कयईं, त ॾिठई खून फैलियल वधीक हो, घाव घटि आहे। उन पटी वटी कयईं ऐं पोइ घर आई। पहिरीं भॻवान खे घटि वधि पई ॻाल्हाए कि मां भॻवान जी हेॾी भक्ति कई ऐं हीअं मूंसां मुंहिंजे ॿार सां, पर थोरे कुझु ॾींहंनि खां पोइ उन माईअ सोचियो कि मूंखे इहो सम्झ में नथो अचे, मुंहिंजे त पेर में मोच हुई, मां डुकियसि कीअं? ऐं जीअं डुकियसि, जंहिं डॉक्टर वटि पहुतसि, उहो 2 बजे त उथी वेंदो आहे, ऐं ओॾी महिल 3:15 थिया हुआ, त ईअं अञा ताईं छो वेठो हो डॉक्टर? ईअं 2-3 अहिड़ियूं ॻाल्हियूं सोचियईं जो हूअं न थींदियूं हुयूं। उन ॾींहुं इहे सभु योग बणिजी विया। पोइ हुनजो अंदर मां आवाज़ु आयो कि इहो परमात्मा कयो। त हाणे हिनखे तव्हां छा महसूसु करणु चवंदा छा? भॻवान पंहिंजी उपस्थिति दर्ज कराई उन माईअ जे जीवन में, पर न को नज़र आयो, न को महसूसु थियो। इनखे छा चवंदा? इनखे त एतिरो ई चई सघंदा अनुभव, कि भाई मां तोखे ॾेखारे नथी सघे भॻवान, तोखे मां कुझु ॿुधाए बि नथी सघां, पर मुंहिंजो अनुभव आहे कि भॻवान आहे ऐं मूंसां गॾु आहे, हू मूंसां ॾाढो प्यारु कंदो आहे। इहे अनुभव जूं ॻाल्हियूं आहिनि, विश्वास जूं ॻाल्हियूं आहिनि, श्रद्धा जूं। ईअं इन माईअ वांगुरु करे सोचे त ॾिसो कि छा छा अहिड़ियूं घटनाऊं थियूं आहिनि जेके असंभव हुयूं या जिन जे लाइक़ु न हुआसीं। भॻवान किथे किथे मुंहिंजी रक्षा कई आहे। हीअं न थिए हा त पोइ छा थिए हा? अहिड़ियूं ॾाढियूं ॻाल्हियूं सोचे करे तव्हां सम्झी सघो था कि भॻवान जो प्यारु त निरंतर असांजे तरफ़ वधी रहियो आहे, असांखे नज़र कोन पियो थो अचे। थोरी सोच मटण जी ॻाल्हि आहे। इनखे चइबो आहे कि भॻवान जो प्यार, प्रभु का प्यार मिल जाए जिन्हें एक बार जीवन में,
जंहिंखे अहिड़ो प्यार मिली वञे न भॻवान जो अनुभव थियण लॻे, पोइ ईअं अवस्था ईंदी आहे कि हू भॻवान सां ॻाल्हाईंदो बि आहे, साक्षात न, उन ई पंहिंजे हृदय सां, ऐं उनखे जवाब बि मिलंदो आहे। तव्हां ईअं बि था प्रयोग करे सघो कि भॻवान अगरि अॼु हीअ घटना हीअं थी त मां सम्झी वेंदुसि कि तूं आहीं ऐं मूंसां ॻाल्हाईं थो, मां इहो इशारो रखां थी कि हीअं थींदो त मां मञी वेंदुसि कि इहो इशारो तुंहिंजे तरफ़ां हो। ईअं बि प्रयोग करे सघिजे थो। अनुभव असली भॻवानु खपेव त इहा यात्रा अथव। नकली त वेठा अथव गली गलीअ में, जेके तव्हांखे मथां मथां चमत्कार जा दावा कंदव कि देख हमारे यहाँ तेरे आने से देख तेरा क्या हो जाएगा, जीवन बदल जाएगा हमारे आने से। न इन्हनि जी ॻाल्हि नथी हले हिते। असली परमात्मा विराट विशाल सर्वव्यापी ईश्वर जेको सभिनी जो आहे, अहिड़े परमात्मा जो प्यार जॾहिं मिलंदो, अनुभव में ईंदो, त असांखे सांसारिक धन दौलत सुख त तुच्छ लॻंदा, धूल जे समान छंडिजी वेंदा। त पहिरीं भक्ति इहा थो चए नारद, ऐं ॿी छा थो चए, कहाँ गया मेरा पन्ना, इहा आहे न, ॿी भक्ति आहे कि भगवान जी यादि बणी रहे भगत खे, या त आहे भगवान जी यादि निरंतर बणी रहे, पर जेॾी महिल भगवान विसरी बि वञे, कॾहिं कॾहिं थींदो आहे भगवान भगत खां बि विसरी वेंदो आहे, साधक खां, पोइ वरी जॾहिं यादि अची वञेसि त उन विसरण जो ॾाढो उनखे अफ़सोस थिए। इहा आहे भक्ति। हूअं त उनखे हरदम यादि हुजे भॻवानु, हरदम यादि तॾहिं हूंदो जॾहिं हिकु दफ़ो असां संबंध पको करे छॾींदासीं कि मुंहिंजो आहे, मां हुन जी आहियां, बसि इहो विश्वास थी वियो, उहो आहे ऐं मुंहिंजो आहे, मां हुन जी आहियां, त इहो सिमरण इहो थी वियो। पर कॾहिं कॾहिं थींदो आहे, जीअं माईअ जी ॻाल्हि ॿुधाईमांव, हुन खां भॻवानु विसरी वियो, विपत्ति ईंदी आहे भॻवानु विसरी वेंदो आहे। हूअं त तव्हां इहो ॿुधो हूंदव कि दुख में सिमरन सभु करे, उन्हनि खे त छॾियो, उहे त विषयी आहिनि, जेके विषयी आहिनि न संसारी माण्हू, जेके इमरजेंसीअ में भॻवान खे यादि कंदा आहिनि, उहो बि इन लाइ कि मुंहिंजो दुख दूरि कर त मां वापसि होॾां ई फासां संसार में, इहे विषयी माण्हू हूंदा आहिनि। हिन जो भॻवान सां कोई लेन देन न हूंदो आहे, पर दुख अचण ते भॻवान वटि वेंदा, वचन कढाईंदा, अरदासूं कराईंदा, पर छाजे लाइ कि असांजी इहा प्रॉब्लम सॉल्व कर, जेको तुंहिंजो हुजे वठि 11-21 रुपया, त असां वापसि फासूं त सही दलदल में। इहे विषयी माण्हू, इन्हनि जे लाइ चयो वियो आहे दुख में सिमरन सभु करे। इहे दुख अचण ते भॻवान वटि ईंदा आहिनि, सुख अचण ते संसार में हूंदा आहिनि। पर साधक सां छा थींदो आहे, साधक सां इहो थींदो आहे कि सुख में भॻवान खे यादि रखंदो आहे, दुख में भुलिजी वेंदो आहे। छो त सुख में ख़ुशियूं लॻियूं पियूं आहिनि, आनंद ई आनंद बरस रहा, त भॻवान वटि रोज़ु वेंदो मंदर में, साईं कृपा आहे तुंहिंजी, सभु बढ़िया आहे, चवंदो मां भगत आहियां, आस्तिक आहियां, साधक, विश्वास हुनजो वधंदो वेंदो, संसारिक सुख वधंदा, हिन जो विश्वास वधंदो। जीअं ई मुसीबत आई, विपत्ति आई, साधक भॻवान खां दूर थी वेंदो आहे थोरे टाइम लाइ। छो त हू चवंदो, शिकायतूं शुरू कंदो आहे कि मां हेॾा साल कंटिन्यू वियमि मंदर में ऐं मूंसां हीअं करे छॾियईं। अरे भाई तूं छा थो चवणु चाहीं कि तूं जेको हुनजे मंदर में रोज़ु वेंदो त उनजो प्रारब्ध कटिजी वेंदो छा? जेको थियणो हूंदो सो न थींदो छा? पोइ त पक्षपात थी वियो। माना जेको मंदर में न अचे उनखे सुख जो अधिकार कोन्हे छा?
ये कहिड़ियूं ॻाल्हियूं पे हलनि। हो त निर्वैर आहे, मंदर में इन लाइ थोरी अचिणो आहे कि मुंहिंजा तूं दुख कट। साधक ईअं कंदो आहे, दुख में निराश थी वेंदो आहे, चुप थी वेंदो आहे, भॻवान जी भक्ति कोन वणंदी अथसि, निराश दुखी, भॻवानु विसरी वेंदो अथसि। पर साधक आहे न आख़िर, कुझु टाइम खां पोइ जॾहिं स्थिति सामान्य थींदी आहे, पोइ वरी उनखे भॻवानु वणंदो आहे, वरी भुल चुक बि बख़्शाईंदो आहे, पोइ वरी भॻवान खे यादि कंदो आहे। देवर्षि नारद चए थो कि दुख में बि भॻवान जो विस्मरण न थिए, अगरि थी बि वञे त वरी जॾहिं यादि अचे त अफ़सोस थिए ॾाढो कि मां भॻवान खे भुलाए छॾियो, थोरी हिन ॻाल्हि जे करे, थोरो जे न कयईं त मां हुनखे घटि वधि ॻाल्हाइण लॻमि, इहो सोचे करे रोए, व्याकुल थी वञे त बसि इहा आहे भक्ति, इहो आहे प्रेम। राजा जनक जी घटना ईंदी आहे कि ऋषि उनजो गुरु रोज़ सत्संग कंदो हो, त राजा जनक ॿुधंदो हो ऐं ॿिया बि वेहंदा हुआ, साधक विषयी सभु वेहंदा हुआ। त उहो गुरु राजा जनक जो इंतज़ारु कंदो हो कि राजा जनक अचे त पोइ मां सत्संग शुरू कयां। त ॿियनि खे उहा थी वई ईर्ष्या कि इहा कहिड़ी ॻाल्हि आहे, राजा आहे त हिन जो मतिलबु उनखे एॾो सम्मान मिलंदो, ही गुरु बि धन खे महत्व थो ॾिए। गुरुअ खे ख़बर पई त हुन हिकु माया रचई। हाणे राजा जनक वेठो आहे सत्संग में, ॿिया बि वेठा आहिनि, उन गुरुअ माया सां बाहि पैदा कई, बाहि जेका महल जे तरफ़ ऐं जिते इन्हनि माण्हुनि जा घर हुआ ओॾां वधण लॻी। त सैनिक भॼंदो आयो, चई अरे बाहि लॻी आहे, आग लॻ गई। त जेके वेठा हुआ न साधक विषयी सभु उथी खड़ा थिया कि असां पंहिंजा सामान त बचायूं, ऐं जेके अञा नवां हुआ शिक्षा पाइण वारा, जेके शिकायत पिया कनि, उहे बि वठी भॻा। राजा जनक वेठो रहियो, ईअं ध्यान सां ॿुधंदो रहियो सत्संग। हुन सैनिक वरी अची करे चई, राजन बाहि महल जे तरफ़ वधी पई अथव, उथो पंहिंजो माल सामान बचायो। राजा ॿुधो अणॿुधो करे छॾियो ऐं संत ॾे निहारे चई, साईं तव्हां कंटिन्यू रखो, तव्हां जेको ॿुधायो था उहो रखो निरंतर। पोइ हुन गुरुअ बाहि विसाए छॾी, माया हुई। पोइ सभु माण्हू वापसि आया कि अरे यार कुझु कोन हो, सभु ठीकु हो। पोइ गुरुअ चई, हाणे सम्झ में आयो मां राजा जनक जो इंतज़ारु छो कंदो आहियां, छो त ही सचो जिज्ञासु आहे, ही प्रैक्टिकल करे रहियो आहे, ही सांसारिक हिननि विपताउनि खां मथे उथी चुको आहे, हिनखे सांसारिक समस्याऊं मुसीबतूं विचलित नथियूं करे सघनि। इनखे चइबो आहे भक्ति, कि मुसीबत अचण ते बि भॻवानु न विसरे, इहा आहे भक्ति। ऐं वॾी मुसीबत कंहिंखे चइबो आहे, जंहिंखे वाक़ई चइजे हीअ वॾी विपदा आई आहे असांजे मथां, कंहिंजो हली वञणु शास्त्रनि जे हिसाब सां, मुंहिंजे हिसाब सां न, छो त असां सामान्य माण्हू आहियूं। शास्त्रनि जे हिसाब सां कंहिंजो हली वञण बि विपदा कान्हे। कोई गुज़ारे वञे का माण्हू त चवंदा आहिनि पहाड़ मुसीबतुनि जो पहाड़ टुटी पियो असांजे मथां, कंहिंजो धन हलियो वियो त विपदा, वॾी विपत्ति अची वई। इहा विपत्ति आहे ई कान। असली विपत्ति शास्त्र चवनि था हीअ विपत्ति आहे जेका मां ॿुधायांव थो। रामचरितमानस में कहे हनुमंत विपत्ति प्रभु सोई, जब तब सिमरन भजन नहीं होई। जंहिं ॾींहुं तव्हां खां भॻवानु विसरी वञे
तव्हांखे भॻवान जो भॼन करण जो समय न मिले, सत्संग में अचण जो समय न मिले, तव्हांखां भॻवानु विस्मृत थी वञे त सम्झो वॾी मुसीबत अची चुकी अथव, अचण वारी अथव। छो त जीअं ई भॻवानु विसरंदो आहे न त माया खे मौक़ो मिली वेंदो आहे। इन्हनि प्रपंचनि खे माया ऐं जेके हुन जा उहे आहिनि लोभ मोह अहंकार, इहे अची हमिलो कंदा आहिनि। इहे तेसि तक हमिलो नथा करे सघनि जेसि ताईं भॻवानु यादि आहे, जेसि ताईं परमात्मा यादि आहे, इहे हमिलो नथा, माया असर नथी करे सघे। जीअं ई भॻवानु विसरी वियो असांखां, विपत्ति चालू थी वई। पोइ भली तव्हांखे लॻे कि धन वधियो त आहे असांजो, ॿिए शयूं वधियूं त आहिनि, सभु अच्छा अच्छा तो हो रहा है। अरे वो अच्छा अच्छा संसार जो अच्छा अच्छा, अध्यात्म जो बुरा बुरा है। विपत्ति इहा ई आहे, जब तब सिमरन भजन नहीं होई। जॾहिं तव्हां खां भॻवान जो भजन न थिए, कथा सत्संग न थिए, इहो छॾाइजी वञे तव्हां खां, भॻवानु विसरी वञे त सम्झो विपत्ति आई आहे। बसि इहा ई विपत्ति आहे। बाक़ी सभु कुझु हलियो वञे, भॻवानु न वञे त विपत्ति कान्हे, कुझु कोन वियो आहे। भॻवान खे बचाए वठूं, बसि उनजी यादि बचाए वठूं, भॻवान जो सुमरण बचाए वठूं। सुमरण कर तूं सुमरण सां सुख पाईंदे, सुमरण कर तूं सुमरण सां कुल कष्ट कलेश मिटाईंदे। सुमरण कर तूं हिक साहिब जो, जेको जग सुमरण कन था सहसे नालन वारो। शास्त्र के स्मृतियों पढ़ंदा, शास्त्र के स्मृतियों पढ़ंदा, ॾिसंदा वेद पुराण खणी। सभिनी जो तत हिकिड़ो आहे, जेको आहे पाण घणी। हिकिड़ो पल जो ओम अहिद खे हृदय साण हटाए थो, उनजी महिमा गाए न सघंदी, ऊंचे पद खे पाए थो। दाता तुंहिंजे दर्शन जी अभिलाषा जिनखे आहे अपार, तिन संतन जी सुहिबत में शल, नानक मुंहिंजो थे उधार। सुखमनी आहे सुख जो अमृत, अमृत आहे हरिय जो नाम। संतन के सुख थिए तो हासिल, पाए उन्हनि जो मन विश्राम, पाए उन्हनि जो मन विश्राम। त भॻवान जो सुमरण बणियो रहे, स्मृति बणी रहे, इहा त भक्ति आहे ई आहे। पर विस्मृति थियण ते बेचैनी थियण लॻे, इहा वॾी भक्ति आहे। कि भॻवानु विसरी वियो ऐं असां व्याकुल थियण लॻूं, असां तड़फण लॻूं, असां चऊं कुझु मुंहिंजो खसिजे पियो थो, कुझु मां अनाथ पे थी थियां, कुझु छॾाइजे पियो थो, मुंहिंजो आधार, मुंहिंजो सभु कुझु। जीअं इहे महसूसु थिए त इहा आहे भक्ति नारद जे अनुसार, कि भॻवान जो विछोड़ो सहन न थिए, भॻवान खां दूरी सहन न थिए, इहा आहे भक्ति देवर्षि नारद जे अनुसार। ऐं अहिड़ी भक्ति कंहिं कई आहे, असां सुभाणे ॿुधंदासीं। बोल श्री कृष्ण भगवान की जय।